एक ठन रेलगाड़ी हा स्टेशन में खड़े रहय, रेलगाड़ी स्टेशन में खड़े रहय, रेलगाड़ी स्टेशन में खड़े रहय, नहीं कहा वो भी चक्कर। रेलगाड़ी स्टेशन में खड़े रहय अउ डब्बा पूरा खाली, डब्बा पूरा खाली। 13 झन लड़का चढ़िन, बाद में एक झन डोकरा चढ़िस। खाली डब्बा मो, अई रेलगाड़ी मो, 13 झन छोकरा, एक झन डोकरा, 14 झन। रेलगाड़ी भागे चालू। त 13 के 13 लड़का एक नंबर के उपई रहय। पहला नंबर के टूरा का कहय, मजा नइ आत कुछ करो न भई हो, मजा नइ आत कुछ करो। दूसरा नंबर के छोकरा कथे, रेलगाड़ी भागत हे, अउ काय करबे भई हो, अउ काय करबे? त तीसरा नंबर के उपई छोकरा का कहय, रेलगाड़ी के चैन ला तीरो, रेलगाड़ी ला रोको, मजा ले बर रोको, मजा ले बर रेलगाड़ी ला रोको। चौथा नंबर के कथे, जुर्माना लिखाय, चैन ला खींचत पकड़ा जाबो ना, जुर्माना लिखाय। त पांचवा नंबर के टूरा उंकर ले जादा उपई रहय। चंदा बरार कर ले उन भैया, जुर्माना दे बर का, जुर्माना दे बर चंदा बरार कर डारिन। कोनो 50 निकालिन, कोनो 100, सब झन के मिला गनिन, 1200 होगे। कतका होगे? थोड़ा जोर से बोलो, 1200। एक झन के जेब में भर लिन। चलो रेलगाड़ी रोके बर चैन ल खींचो, मजा ले बर रोकत हे मन भागत। अउ तीरे बर जात हे सिकला ल। त पाछू के छोकरा का कहय, पइसा देल तक नइ लागे भैया। कइसे? किसने खींचा कि चेकिंग होही ना, डोकरा के नाव लेना हे। एक झन डोकरा रहय, 13 झन छोकरा। अउ सही में रेलगाड़ी चैन ल खींच दिस, भागत रहिस ते रेलगाड़ी रुक गे। अधिकारी मन पुलिस धर के डब्बा में खुसरिन, किसने खींचा चैन, किसने खींचा चैन? 13 के 13 लड़का किहिन, डोकरा हरे साहब। अउ वो डोकरा कहीं हिट ल नहीं। पुलिस वाला डोकरा कर चल दिस, क्यों खींचे चैन? अस चमकाय डोकरा ल पुलिस, क्यों खींचे चैन? त डोकरा हा का किहिस, मजबूरी में तीरेंव साहब कहय। अउ तीरे बर छोकरा मन तीरे रहय सिकला ल। डोकरा ल पुलिस वाला चमकाइस, क्यों खींचे चैन? मजबूरी में तीरेंव साहब। क्या मजबूरी किहिस पुलिस वाला, क्या मजबूरी? त डोकरा हा पुलिस वाला ल बताइस, मोर 1200 ल टूरा मन नंगा लिस साहब किहिस।